जय जोहार संगवारी हो। जब ले राज्य सरकार ह सरकारी नौकरी बर जेन भर्ती परीक्षा आयोजित होथे, तेखर आवेदन शुल्क ल फ्री करे हे, तब ले सरकार ल करोड़ों रुपए के घाटा होवत हे। काबर कि पहिली शुल्क लगत रहिसे 250, 350, 450 रुपए, त ये शुल्क के माध्यम से सरकार ह आवेदक मन से करोड़ों रुपए कमा लेत रहिसे। अब सरकार के हक भी रहिस भाई, लेकिन अब जब ले फ्री करे हे, तब ले पैसा सरकार ला नहीं मिलत हे। दूसरइया बात, पहिली के तुलना में आवेदन करइया मन के संख्या अब कई गुना बाढ़ गे हे। काबर कि भैया, फीस नहीं लगत हे, वो तो फ्री हे। त अब तो अनाड़ी आदमी मन घलो मुंह उठा के ना आवेदन कर देवत हे। काबर कि ओमन के सोच ये हे कि का पता भैया, अंधी कानी म तुक्का मारबो, तुक्का सही निकल गे, त नौकरी लग जाही। ये सोचत हे, काबर पैसा तो लगना नहीं हे जेब से, वो फ्री हे आवेदन शुल्क ह, ये सोच के। अब होवत ये हे कि पहिली मान लो 1 लाख आदमी आवेदन करत रहिसे, शुल्क लगत रहिस तब, त अब होत ये हे कि 3 लाख ले ऊपर आवेदन करत हे आदमी, त ये सब आदमी बर ना परीक्षा केंद्र बनाए ल पड़त हे। अउ ये परीक्षा केंद्र के एक-एक कमरा में दो-दो झन परीक्षक नियुक्त करे ल पड़त हे। अब ये दोनों झन परीक्षक मन ला, एक झन ला मान लो, मोर जहाँ तक जानकारी भाई, एक परीक्षक ला मान ले 500 रुपये ले ऊपर भत्ता मिलत हे। त अब आप सोचो कि कतका लाख रुपया सरकार ला ये परीक्षक मन ला भत्ता दे में लग जावत हे। मतलब आवेदन शुल्क घलो नहीं मिलत हे, अउ ओखर बाद ये परीक्षक मन ला जेन भत्ता देवत हे, तेनो नहीं मिलत हे। साथे साथ अब ये सब आवेदक मन बर जो परीक्षा देथे, तेखर मन बर सरकार ला ओएमआर शीट अउ प्रश्न पत्र छपाए ल पड़थे। एहू म लाखों रुपया खर्चा होथे। अउ दुर्भाग्य की बात ये हे कि अतका सब खर्चा होए के बाद, सरकार के अतका घाटा होए के बाद, जेन आवेदन करे रहिथे ना, तेन सब झन ना परीक्षा दे बर नहीं जाए, आधा झन परीक्षा दे ल जावत हे। अब आधा झन जावत हे, अउ जेन नहीं जावत ना, तेखर जेन ओएमआर शीट छपे हे अउ प्रश्न पत्र छपे हे, तेन बेकार हो जावत हे, यानी ओ पैसा ना, लाखों रुपया ह, ओ पानी में बही जात हे। अब ज़्यादा दूरिया मत जाओ भाई, उदाहरण मैं देवत हूँ, 25 अगस्त 2024 के काली अब जो व्यापम हे, व्यावसायिक परीक्षा मंडल किथे, छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल, तेन ह प्रयोगशाला सहायक अउ प्रयोगशाला तकनीशियन बर भर्ती परीक्षा आयोजित करे रहिस हे। अब प्रयोगशाला जेन सहायक हे, तेखर बर ना 1 लाख आदमी मन आवेदन करे रहिस हे, लेकिन परीक्षा दे बर के झन गिस? मात्र 45% मन ह। त अब सोचो, जो 55% जेन आदमी मन परीक्षा दे ल नहीं गे ना, तेखर ओएमआर शीट अउ प्रश्न पत्र बेकार हो गए। मतलब ओखर जो छपाई खर्चा रहिस, तेन गए पानी में। वैसने प्रयोगशाला तकनीशियन बर 75,000 आदमी मन फार्म भरे रहिस हे, लेकिन परीक्षा दे बर के झन गिस हे? 42% मन, यानी 58% आदमी मन बर जेन ओएमआर शीट अउ प्रश्न पत्र छपे रहिस हे, तेखर पैसा ह पानी में बह गे। ए घाटा काखर सिर में गिस? सरकार के सिर में। मतलब अब सरकार कर ये पैसा सब कहाँ से आथे? ये जो आदमी मन टैक्स देथे ना, ओखर से सरकार ये सब चीज़ करथे। त मतलब आम आदमी घलो अहित होगे भाई, ये सब जो फ्री करे हे ना, तेखर मारे। ये पूरा की जड़ वो फ्री करे तेनी आवे भाई। अब मोर कहना ये हे कि सरकार ना अपन ये जो फैसला रहिस हे, पिछला सरकार करे रहिस हे फैसला, त नवा सरकार आए हे, विष्णुदेव साय सरकार, एला ना ये फैसला में पुनर्विचार करना चाहिए। काबर कि आप सब झन देखत हो कि अतका ना सरकार ला घाटा होवत हे। दूसरा बात ये हे, जो सबसे महत्वपूर्ण बात हे कि अब धकाधक धड़ाधड़ जो आवेदन होथे, 3 लाख ले ऊपर आवेदन होगे मान लो, त अइसने संख्या देख के ना जेन वास्तविक योग्य आदमी रहिथे, तेखरो ना हिम्मत ह टूट जाथे। वो सोचथे कि अरे बाप रे, अतका बड़ा भारी संख्या में आवेदन होए हे, अतका झन के बीच में वो नौकरी लगही धुन नी लगही, त वो थोड़ा से हताश हो जाथे। अउ इही ना हताशा ना ओखर जो तैयारी में वो स्पष्ट रूप से दिखाई देथे। अब वो परीक्षा दे ल जाथे भी ना, तो कहीं ना कहीं चूक कर जाथे, मतलब ओखर जो हक रहिथे तेखर से वो वंचित रह जावत हे। त इहू एक ठिन ना बहुत नकारात्मक प्रभाव पड़त हे, ये जो फ्री सिस्टम करे हे ना सरकार ह, तेखर से। त मैं राज्य सरकार से ना विनती करथों कि सरकार ह ये फैसला में फिर से विचार करे, अउ जेन पहिली शुल्क लेवत रहिस ना, उही फैसला ल ना फिर से लागू करे। काबर कि ना सबके हित में, सरकार के हित में भी हे, आम आदमी के हित में भी हे, अउ जेन परीक्षा देथे योग्य आदमी मन, तेखरो हित में हे। बस संगी हो, आज के वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।